अब हमरे मन आगे देखब सोयाबीन कर बारे में। सोयाबीन कर उन्नत प्रभेद बिरसा सोयाबीन JM 335, Birsa सफ़ेद सोयाबीन 2 बेसा है। बिहिन कर दर, सोयाबीन कर बिहिन दर 75 से 80 किलोग्राम प्रति हेक्टर होयल। अब दर से दर कर दूरी कतना रहे चाहिए? सोयाबीन कर खेती लगिन दर से दर कर दूरी 45 सेंटीमीटर रखे चाहिए। बुनेक बेरा, सोयाबीन के बुनेक कर बेस बेरा 20 जून से 10 जुलाई तक बेस है। मानसून कर जखन बरसात शुरू होयल उकर तुरते बादे करेक चाहिए, मुदा खेत में पानी उतना रहेक चाहिए कि बीजा निसक सके। बिहिन कर दवाई, बिहिन में 2.5 या कि 3 ग्राम थीरम या कि कैप्टॉन या कि कार्बेंडाजिम प्रति किलोग्राम बिहिन कर हिसाब से मिसाए देक चाहिए। इसन कर ले बिहिन से आयक वाला बीमारी मन कर नाश हो जाए। अब इकर माइंद और उर्वरक कौन कौन है? 20:80:40:40 किलोग्राम NPKS प्रति हेक्टर कर दर से प्रयोग करें। जोन खेत में सोयाबीन पहिल धाव लगाल जाथे हुआ कर बिहिन के जीवाणु खाद राइजोबियम कल्चर से दवाई करके लगाले उपज बेस होयल। ऐधका उपज पाएक लगिन 5 टन कंपोस्ट प्रति हेक्टर में डाल के 175 किलोग्राम DAP और 72 kilogram muriate of potash प्रति हेक्टर कर दर से बिहिन लगायक वाला दर में डाल के माटी में मिसाए देवें। संगे संग मिथाइल पाराथियोन धुराव के 25 किलोग्राम प्रति हेक्टर में मिसाए देवें, जेकर से खेत कर दिया और दूसरों पिलवा मन कर नाश हो जाए। भाई माटियों कर दवाई करेक चाहिए जेकर से फसल बढ़िया होए। बेस पानी निस्कैया हलुक दोमट माटी जेकर pH मान 6.5 या कि ऐधका हो सोयाबीन कर खेत लगिन बेस रहेल। पठारी आमत भूमि में माटी कर परीक्षण कर अनुसार चूना 3-4 किलो प्रति हेक्टर के बुनेक बेरा दर में डाल देवें। भाई अब देखो पौधा कर संरक्षण, ओकर में पिलवा कर रोकथाम। सोयाबीन कर खेती में पिलवा मन से बचाए लगिन जैसन उपाय जैसन रोकथाम चिनिया बादाम में करल जा रहे बस उसने रोकथाम इकरो में कर देव। अब इकर बीमारी कौन कौन है सके देखो। एकर बीमारी है कीट या कि हरदा। ई पतई मन में भूरा रंगक चकता दिसेल जे जल्दी पतई मन में पसेर जायल और पतई मन झुलस जायल। इकर रोकथाम, इकर से रोकथाम करेकले इंडोफिल M 45 के 1.5% घोल में छिड़कले बेस रहेल। दोसर है जीवाणु अंगमारी। पतई मन में छोटे छोट पियर भूरा रंगक चकता दिसेल जेकर चाइरो बटे पानी में सा नियर धब्बा भी दिसेल। ई बीमारी यदि बगरा पसेर जायल तो पतई मन गिर जायल। रोकथाम, बिहिन के 0.2% वीटावैक्स से दवाई करें और स्ट्रेटोसाचकिनल 0.01% घोल कर छिड़काव करें। इकर खरपतवार कर नियंत्रण का लखे करूँ। इकर खरपतवार कर नियंत्रण या कि रोकथाम बूट में जैसन कर रही रो रे उसने कर देव। कटनी और भंडारण, जखन सो पतई मन पियर होई के झड़क लागे तो बुझेक चाहिए कि कटनी कर बेरा आए गेलक। अब काटल पाछे पौधा के 2-3 दिन तक सुखाए के समाट से ढेढ़ाए के बीजा के निस्काए देवें। अब भाई बीजा तो निसक गेलक, अब इके बेस से रौद में सुखाए देव और इके भंडारण कर देव।